अब बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। स्वामी आत्मानंद जयंती के अवसर म सीएम भूपेश बघेल कार्यक्रम म होइस शामिल। प्रदेश म अब जल्द ही शुरू करे जाही धरसा विकास योजना। गांव गंवाई के कच्चा रास्ता ला पक्का बना के करे जाही विकास। वन अधिकार पत्र के वितरण म छत्तीसगढ़ बनिस पूरा देश म अव्वल। अब तक 4 लाख ले ज्यादा पट्टा के करे जा चुके हे वितरण। किसान हित के बात लेके मोहन मरकाम भाजपा नेता मन ऊपर करे हे वार। कहिस, किसान के झूठा चिंता करइया मन बतावंय के किसान ला समर्थन मूल्य म बोनस देहे बर आप मन के का हे मंशा। महत्वाकांक्षी योजना नरवा, गरुवा, घुरवा, बारी के अंतर्गत नरवा विकास योजना के सीएम भूपेश करही शुभारंभ। पहिली चरण म 1092 नरवा मन के करे जाही उन्नयन। किसान न्याय योजना के तीसर भुगतान बर राज्य सरकार फेर लिही 1000 करोड़ रुपया के करजा। रिजर्व बैंक करही राज्य के फिक्स्ड डिपॉजिट के नीलामी, 1 नवंबर के आही तीसर भुगतान। मरवाही उपचुनाव के बीच रोज आवत हे नवा मोड़। ऋचा जोगी के जाति प्रमाण पत्र ल रद्द करे बर याचिका दायर करे जाय के आवत हे खबर। जनता कांग्रेस ऋचा ल बना सकत रहिस मरवाही के प्रत्याशी। जोगी परिवार के जाति विवाद अब पहुंचे हे बहू ऋचा के ऊपर। जिला जाति सत्यापन समिति कति ले ऋचा जोगी के जाति मामला म नोटिस करे गइस जारी। बाढ़त कोरोना संक्रमण के समस्या ल देखत हुए स्वास्थ्य विभाग करिस फैसला। प्रदेश म करे जाही 1300 ले ज्यादा स्वास्थ्य कर्मी मन के भर्ती, 1600 ले ज्यादा ल मिलही एक्सटेंशन। राजनांदगांव म धराइस भारी मात्रा म गांजा के तस्करी। अंतर्राज्यीय गिरोह के पांच सदस्य 1.25 क्विंटल ले ज्यादा गांजा के संग होइस गिरफ्तार। जब्त गांजा के 12 लाख ले ज्यादा हे कीमत। रायपुर म कई बछर ले अधूरा परे स्काई वॉक के काम अब फिर से होही शुरू। लंबा चौड़ा मंथन के बाद समिति के प्रस्ताव म लगिस मुहर। प्रदेश म कार्यरत शिक्षाकर्मी मन बर आइस खुशखबरी। नगरीय प्रशासन विभाग ले संविलियन बर दिशा निर्देश करे गइस जारी। जम्मो निकाय कमिश्नर अउ सीएमओ ला लेटर करे गइस जारी। राजधानी के मंदिर हसौद इलाका के फार्म हाउस म साइबर पुलिस के टीम मारिस छापा। रायपुर, दुर्ग, भिलाई समेत कई बड़े शहर के कारोबारी जुआ खेलत पकड़ाइस रंगे हाथ। स्वास्थ्य ला लेके अब प्रदेश सरकार दिखत हे ज्यादा जागरूक। शहरी स्लम इलाका म अब करे जाही बीमारी के जांच। बिलासपुर के स्लम इलाका म इलाज बर योजना होइस शुरू। कोविड संक्रमण के चलते मरवाही उपचुनाव म करे जाही विशेष व्यवस्था। मतदान दल ला face shield, mask, sanitiser, gloves अउ पीपीई किट के करे जाही वितरण। मतदाता अउ बीएलओ मन ला मिलही मास्क अउ ग्लव्स। उत्तर प्रदेश के हाथरस म दरिंदगी के शिकार युवती के अस्पताल म मौत के बाद रात के अंधेरा म शव के अंतिम संस्कार करे जाय के विरोध म सोमवार के सीपत के नवाडीह चौक म ब्लॉक कांग्रेस कमेटी के अध्यक्ष राजेंद्र धीवर के तत्वाधान म मौन रैली अउ कैंडल मार्च निकाले गइस। कैंडल मार्च नवाडीह चौक ले एनटीपीसी गेट तक पहुंचिस अउ बड़े संख्या म कांग्रेसी मन मौन जुलूस म शामिल होइस। ये मौका म ग्रामीण जिलाध्यक्ष विजय केशरवानी ह कहिस के ए तरह के घिनौना अपराध दुर्भाग्यपूर्ण हे। उत्तर प्रदेश के हाथरस म होए दुष्कर्म मामला के बाद उपजे विवाद के बीच जशपुर ले घलो आइस दुष्कर्म पीड़िता के मौत के खबर। नंद कुमार साय लगाइस हत्या के आरोप, एसआईटी जांच के उठाइस सवाल। बस्तर क्षेत्र म छह नक्सली मन के मौत के आए हे मामला। पुलिस के अनुसार माओवादी मन स्वयं ही करे हे अपन साथी के हत्या। मुखबिरी के शक म दिए हे घटना ला अंजाम। चंद घंटा म अंधा कत्ल के गुत्थी ल सुलझाए म बिलासपुर सरकंडा थाना पुलिस ल मिलिस सफलता। भतीजा अपन साथी के संग मिलके घटना ल दिए रहिस अंजाम। शराब पिए ले चाचा के रोक टोक ले रंजिश रखत हुए घटना ल दिस अंजाम। अपन चाची ऊपर घलो करे रहिस प्राण घातक हमला। नवा जिला के विश्वम्भर टोला म दो लड़की मन के संघरा मिले हे फांसी म लटके लाश। संग म खुदकुशी करे के जताए जात हे संभावना। गांव के बाहिर पेड़ म मिले हे लाश। राजनांदगांव जिला के खैरागढ़ म एक के बाद एक लगातार आघू आवत हे भ्रष्टाचार। नगर पालिका के जल आवर्धन अउ रिश्वत लेवत वीडियो वायरल होए के बाद अब जनपद पंचायत के अधिकारी मन के द्वारा सैनिटाइजर मशीन खरीदी म जम के भ्रष्टाचार होए हे, जेकर लिखित शिकायत जनपद पंचायत खैरागढ़ के अध्यक्ष, उपाध्यक्ष अउ जम्मो सदस्य मन पंचायत मंत्री टीएस सिंहदेव ले करे हे। जानकारी के अनुसार सैनिटाइजर मशीन के नाम म फॉगिंग मशीन के खरीदी करे गे हवय, जेन म गौर करे वाला बात हे कि जेन मशीन ला 85 से 90 हजार रुपया म खरीदे गे हे, ओ मशीन के कीमत, असल कीमत 15 से 20 हजार रुपया हे। अइसन बड़का भ्रष्टाचार ला जनपद पंचायत के अधिकारी मन द्वारा ग्राम पंचायत के सरपंच मन के डिजिटल हस्ताक्षर ले अंजाम दे के आरोप जनपद सदस्य मन लगाए हे। अब मामला उजागर होए के बाद लीपापोती करे के खेल चालू हो गए हे। अब मौका हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावव टीवी अउ स्मार्टफोन। त अब बेरा हे छोटे से ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। तब तक देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।